बोलो सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, जगद्गुरु जेतालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, बालयोगी योगानंद महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, बोलो रे भाई सब संतन की। आवाज आहे। हो, हो। हा, तोन हाक मारू सगुणी माऊली, मेरे। तोन हाक मारू बाबेरी माऊली। हाक पडरी भजनेम आजो। गुरुरी माऊली। तोन हाक मारू जलमेवाळी माऊली, जलमेवाळी बोल। जलम देताणी दुनिया वतायची। तोन हाक मारू बरी माऊ। हाक पडरी उमरीती आजो। चराचरेम वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ति। हा। ई जगेर कुलस्वामिनीच भ्या। हाव। तो खरोखर ये विश्वेन मोहेवाळ आदि भवानी नमन किदे। हाव। आणि ओ सेवा भायान बी दी शब्देर माई हाक मारताळी चालू भजने सुरुवात करा। वेळ कमी, गोंधळ फार छ, तो ओर सारू आपणे धावते वेगेर माई म्हणतो इसारो करेवाळे सामू काई देखो तो छाती धडधडच करस। म्हणजे सूचके सामू। मासा तम लार बेस जाव, जसे 20 मिनिट कळच हमेन, हा। तो ओर सारू सेवा भायान हाक मारा। कोनी काय? पेली तो विनंती रे बाप तोन सेवा भा। अरे चरणेम शेष नमावू आए। रात दनेरी विनंती तोन सेवा। आज रागले जलाओ दे हमारे आए। कोरियागडेम धुळू देवळ बांधो सेवा। ओरे माई मूरती तमारे आए। ओ हो, एगो भजन। कर दे बंद, पण चाले। सेवा भायान हाक मारे, जगदंबान हाक मारे। हा। अब जगदंबान अतरा तन मनेती हाक मारे, पण कती दिसाई कोनी। दिसाय काय? अन आवच की तो, हा, ऊ काई साधारण आवच काई? वरो आसनच भारी छ। हा, करन मुंडो काई फाडीन धाटी आई तो कतराक धाशावर मेळ छेनी भिया। ई पवळ सुद्धा कोनी देखलो। पडते न झडते। हा। पण कोनी आयेवाळ माऊली, हा, ऊ बेठी छ तमारा हमारे माई। हा। तो खरोखर आज हमारे माईती हमार नानी चलेगी। हा। तो महान दुःख छ। हा। दुःख म्हणजे आज ये घरेर माई, हो, पेनारो जर रूपरेषा जर ध्यान किदे, हो, तो हम तटार माई रेवाळ गोरमाटी। हो। आज हमारो याडीर उपकार, हा, बापेर उपकार करताणी भिया, आज हम बंगलार माई छा। हो। याडी बापेरी पुण्याई चाव छ रे, जना झोळी माई पग दिसाव छ। हो। असे महान कष्ट किदे हमार नानी नाना। हा। मार नानान गोडेती चालतू आयेनी। हा। नानी हमार डोकरारे लार लार घिसाती घलडाती, पण आज यात संसार येतो नी। बंगला छ। हा। कोनी क? हा। असो महान उपकार वो याडीरो, हा, करताणी याडी बापेरे बदलेर माई भजन बोलणू लागच, तेरावीरो कार्यक्रम भिया करताणी। ए लाख रपियारो बाप रपिया बंगलाती धोळो। दी तमडीरी याडीर किदी चिमनीरो माळो। वा, वा, वा। जसो माकी बणाई बंगाळो र, लाख रपियारो बाप रपिया बंगलाती धोळो। दी तमडीरी याडीर किदी चिमनीरो माळो। जसो माकी बणाई मंगळो नी। ओ हो, करताणी भजन कछ। हा। बापेर किंमत छ। हा। याडीन काई के दमडीर याडी। हो। पण याडीर माया काई छ भिया, हमार बाबूराव मामा भजनेम को। हा। कोनी काई? याडी दयारो सागर छ। हा। कोनी काई? हा। अरे याडीन काई किया जखोळ कमी छ। हा। करन कच लाख रपियारो बाप रे भिया बगळाती धोळो। हा। अरे दी दमडीरी याडी रे किदी चिमनीरो माळो। वा, वा, वा। जसो माखी बणाई मंघाळो। हा। तो खरोखर हमार बाप याडी काई किदे? काई किदे? कोण हमार याडी कोडी कोडीती जोडन मेली? हा। डोकरी डोकरा विचार किदे। हा। जना वावरा लिदे, घर बांधे, खेतीवाडी लिदे, काई काई कमाय मेलगे। हा। ओम हमार आयुष्य। हा। हमेन दुःख काई छेनी। हा। हम हाटेन गे काई खरच रेता ओर भान छेनी। हा। पण हमार डोकरी डोकरा हाटेन गे तो हाट बी वसच लाय। हा। अन अब हमार हाटेम काई छेनी। हा। हम काई छेनी, हमार बाल बच्चा सारू लियारेन रेगो जकोण बाई सारू डोकरी डोकरा बार, म काई दूनी मार डोकरी डोकरा हूँ। बादर चितून। हा। हा। म्हणजे म मापरेन वात केरो, भार रीत केरो छु। हा। कोनी काई? हा। मार बाप एक दन पूछो, मार सारू काई लायो? काई लायो? म को बा। हा। मार छिच्या पर बारीक बारीक छ, तार सारू काई लाऊ? हा, मुडे। अरे लियाय भा म। हा। पण छिच्याबरेन अलग दे दिनो, डोकरान अलग दे दिनो। हा। बारेर घर छ डोकरा सारू। हा। लिपो लिपाय। हा। मार सारू काई छ? कोबावाळो घर। हा। हा। पण कोबावाळेम तकलीफ काई छ न गोबरेती लिपावम काई तकलीफ, म्हणजे सुख छ, ऊ वात आपणेन केहेर छ। ऊ वात एकच छ, याडीन लिपे सारू जड सोपा जाव छ न तांडरीन लिपे सारू जवळ कोबा छ। तारही वात खर छ, पण मार वात काई छ? काई छ? मार डोकरान जरा ओढेन कमी छ। हा। तो म कूं छु गोबरेर घरेम गरमी आवच भा। हा, वर सारू छे। हा व। म केरो। तो ई याडी बापेर, हा, महान पुण्याई छ भिया। वा, वा। करताणी याडी बापेरो उपकार छ। हा। तो बापेन लाखेरो बाप के दी दमडीरी याडी। हा। पण याडी जोड जोडन बांध नाकी माडी। हा। कोनी काई? हा। करताणी ए लाख रपियारो बाप रपिया बगळाती धोळो। ए दी दमडीरी याडी र किदी चिमनीरो। जसो माकी बणाई मगाओ। ए नव मिना नव दन रो। याडी पेटेमा वगाई। विवेकानंद। हा। हो, हो। स्वामी विवेकानंदेन एक व्यक्ती पूछो। हा। याडीर माया काई छ भा? हा। जना ऊ को की भा याडी 9 मिन्हा 9 दन पेटेम वगाई छ। हा। पछ ऊ केला काई मोटो उपकार करनाकी। हा। पण ऊ ओन एक वात को। हो। देख के लागो, तोन एके हातेती उपड़च ओवडा भाटा के लागो, रात भर पेटे मेलन सो। तोन काई वेदना वच जकोण तोन कळे, मन परभाती क। हा, बरोबर छे नी। पण ऊ जरा मार सरीको कमी माथेवाळो। हा, तार सरीको काई? हा, मेल लिदो पेटे सोगो, काई वच जकोण कुचु के लागो परभाती। हा। देखो रात भर पछ के लागो भा मन काई काई तकलीफ ही। पेटे मेल लिदो, माहिरो वच कळे लागो दन, दन, दन। ओर वाय गोळा छूट पडो ये। हा। हा। जना के लागो, हो। परभाती जान म केहवाळो छु तो केहेन गो। हा। तो के लागो, महाराज, वात खर छ के लागो। वा, वा। म आवडा को भाटा मेलो के लागो। एके हातेती उपड़ेवाळो भाटा 2-3 किलेरो। हा। 5 किलेरो ही है। हा, हो ने। तो के लागो मन तकलीफ येरी छ के लागो। हा। नींद कोनी आई, भाटा मन आवसो लागो के लागो। हा, हो ने। पछ याडी 9 मिना कु रखाडी। हा। ओर पेटेम काई किदे भ्या? हा। हा, तो ई याडीर उपकार छ भ्या करन। ए 9 मिना 9 दन। 9 मिना 9 दन रे, याडी पेटेम वगाई। ए बेटा, नव नाडीरो तोन दूध पराई। ए नानक्याती मोटो किदी, गुमुत किदी। बोल, बोल। खरा परान रे। नानक्या सोये तो ओन मोटो कर लिदी। कु फुलगो पोसेवाळेन रे, लाख रे बियारो बाप रे बिया बगळा दी। वा, वा। अति दमड़ी री याडी रे किदी। जसो मा की बणाई। हो, हो। हम कतेस्ताणी याडी बापेन धोके। कुंवारे तेजस्ताणी। अन जरशेक हमेन पग फुटगे तो काई किदे? सगाई देख, छोरी देख ना आगो जना आधीच पग फुटगे महाराज। काई येगो तोन का अनुभव? मन काई तोन जास्त। 20 मिनिटर वेळ छ पण जसे ये झाय कमी जास्त। हा। तो वरसारू? हा। तार वाह्या म करायो। हाव। नट नट करायो। हाव। कोनी का? हाव नी। अरे हाव कनी? हाव। तो तोन तू तार डोकरी डोकरान कतराक जीव लगान बोलरो जीव मन मालम छ। हाव। आभाल तार टांडरीन म भांडण आयो। हाव। म को चाल महाराज भजनेन जायच। हाव। तार टांडरी काई की मन? हाव ने। मारे मालकेन के लागो बोधो करनाको। काई बोधो हियो हे ई मार सोबत हिंडे ती। हा। कुंवारो येतो जन घरच कोनी रे दिनो ये काही दन। अन आप काई तापर झडपण आवगी। आप कसे नाही तार लार। अरे येरी दात खळी बाजरी ती। अरे बाल बच्चा जन घर धणी। येन दात खळी बाजरी, येन लाख, 5 लाख रुपया ओर बाप लगाय उदे मुंडांग बेठोस। जरा मासा तो लाख लगाय तो 1.25 लाख कच। पण तो येन लेगो म, जाग जाग लेगो, येन बरोबर करान लायो। हा। ई मार भजन छोड दिनो। का? आजिक बेरो होयगो मासा। हाव ने। आजिक लेगो। हा। पछ ऊ आंगेरो व्यक्ती के दिनो, कुण रखे, ओर नाम कुणी, पछ ओर लार हिंडनी। हा। ई मार लार हिंडे लागो न मनच बलासा लागे लागो। कुछ काई तार लार घरदार छोडन से तांडरी दबा दू मारो। हा, तांडरी धासे नी रे भा। हा। वो नाही घर घाट चावच, करताणी मासाला। हा। तो ये हमारे चालू भजने बद्दल हमारो प्रेमी, अब येंदुरी पदवी मोठी छ पण पिसा कमी देरे छ। असे हमार मामा केशव भाऊराव जाधव येंदुर सामती 51 रुपयारो बहुमान छ। और साथोसाथ हमारो भेनोई दुखेर माई रेर नंतर गणेश गोपीचंद जाधव येंदुर सामती 101 रुपयारो बहुमान छ। ओरे साथोसाथ नामदेव वसराम चव्हाण येंदुर सामती 51 51 एर बरसात चालू छ। जत्रा मोठ भराई छ। ओरे साथोसाथ मारो भाई सुंदर शेषराव चव्हाण रेहवाळ सेवालाल नगर येंदुर सामती 51 रुपयारो बहुमान आणि ओरे साथोसाथ मारो प्रेमी मित्र अंबादास धर्मा राठोड एर सामती 51 रुपयारो बहुमान। ओरे साथोसाथ नारायण पवार हमार तिन्ही तांडेर कारभारी। ए हमार मामा सामती 51 रुपयार बहुमान छ, पण उंदुर आट छ। काई आट छ? की एक भजन बोलेर छ, पण वेळेर अभावी बोलू छु मामा, तमार धाकेम। अरे आता आवाज थर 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 धुजाचा हमें बी काई छे। तो उंदुर सामने 51 रुपयार बहुमान और साथोसाथ देवीदास राठोड दैफळ मार नाना, म्हणजे याडीरो एक गुरु भाई अन नातेती नणदोई, असो हमारो नाना, इंदुर सामती 51 रुपयारो बहुमान और साथोसाथ नामदेव जाधव मारो मासा, एर सामती 101 रुपयारो बहुमान। किशन चौहान, ये हमार मासा, एर सामती 51 रुपयारो बहुमान और साथोसाथ संजय परसराम आडे, ये नानीरो पोतो, एर सामती 51 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद। और साथोसाथ सुनील राम राठोड, ई रेवाळो उंबरखेड़ो, नानीरो पोतो, एर सामती 51 रुपयारो बहुमान और साथोसाथ जयराम किशन जाधव, इंदुर सामती देखील 51 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। पिसार हिसाब बराबर रखाड़ो। चालू भजनेम शुरुआत छ भिया। हा। करताणी। हा, लाख रुपयारो बाप रे भिया बगला दीदो। दमड़ीरी याडी रे कीदी चिमनीरो माळो। 10 माखी बणाई मंगाओ। अनी रे। ए, बारक्या सो बेटा रे रो। अरे हीरा कनको पड़ो तो रे। करताणी बारक्या सो रो जना, बारक्या सो बाल बच्चा गोदड़ी लगवी कर दिनो। जना सुखी जागे याडी बेटान सवारी। ए याडी, तारो उपकार छ, गी कामेन याओ। भूक सोगी तोन तरस कोनी आरी। वतराज न हो, सांझ पड़गी याडी ढाटी ढाटी आई। बोल, बोल। वठान ताणी रो, बेटान गोदेम वठाई। कहा खागो टाळो हमेती रे, लाख रुपयारो बाप रे भिया। दमड़ीरी याडी रे कीदी। 10 माखी बणाई मंगाओ। ए याडी मारी। बारक्या सो रो जना। एक कडे वठाई। वा, वा, वा। बाप मारो रो खांदे प वठायो। वा, वा, वा। ई वात संस्कृतीर छ। वा। याडी जना बेटान कडे प वठाव छ। हा। याडी कच बेटा ई परिसर देख। पण बाप जना खांदे प वठाव छ, जना कच बेटा ये जमानेर रीत देखेस। ई मार निशानी छ। याडी आंगळी पकडन चलाव छ। जना याडी वो बेटान कच एर माई सदेती वागेस। हम काई किदे वसो वाग जायेस। बाप कच बेटान, बेटा नेकीती वागेस। पण बाप बी वसो चावच भिया। करताणी तारो बाप तोन शाळा शिकायो। शाळा शिकान तोन ज्ञानी बणायो। बोल, बोल।